लिकड़ जाएगा। पहले हाथ जोड़ूं भाई, पसंद आवे सुन लियो, ना पसंद आवे तो भाई आप जाकर के सो जाना। लेकिन आपसे रिक्वेस्ट है, अनुशासनहीनता ना करें, प्रेम से बैठ के सुनें। अपना प्रोग्राम है, आपां करण आले हैं। कलाकार ने खुला छोड़ दे, उसने टोकियो ना, जो किमे गावै गाण दे उसने। बस पसंद आवेगा तो गाम राम अगली बार फेर बुला लेगा, ना पसंद आवेगा भाई काटा मार दियो, बात खत्म। और भतेरे हैं, मगर कलाकार को टोकना मत। वो अपना तार जोड़ता है भगवान के साथ, जब गाया जा, इतना आसान नहीं गाना। आइए मेरे भाइयों बहनों, सबके अपने अपने तरीके शुरुआत करने के। मैं कोई ज्यादा बड़ा कलाकार नहीं, थारा भाई बेटा बालक जिसने बीड़ा उठाया, जगराता नहीं, जागृति कीजिए, जागृति करने के लिए आया हूं। पहला भजन मैं उस भगवान के चरणों में लगाता हूं जिसने हम सबको जन्म दिया, पाले, पोसे, पढ़ाए, लिखाए, जवान करे, कामयाब करे, ब्याहे थ्याए। कौन है वे? एक माँ और एक बाप। मेरी नजर में माँ बाप से बड़ा कोई भी देवता नहीं है धरती के ऊपर। मेरी खुद की सोच है ये, मैं किसी के विचार नहीं ले रहा भाई, अपनी अपनी सोच की बात है। ये जो माता रानी बैठी है, अभी माँ का ये रूप है, ये कोई गैर नहीं है, अभी माँ ए है, इसने भी दुनिया माँ ए कहवै है, इसलिए माँ बड़ी है भाई। न्यू बोल्या कृष्ण बड़ा, मखा ना, माँ देवकी बड़ी, कृष्ण जी को जन्म देने वाली। अंजनी माता ने जन्म दिया हनुमान जी को, न्यू बोल्या राम जी बड़ा, मखा ना, और माँ कौशल्या बड़ी। भगवान राम को जन्म देने वाली माँ कौशल्या, माँ कौशल्या नहीं तो भगवान राम भी ना होते। मेरे भाइयों, मेरी बहनों, इसने संसार रचाया है। कोई इसको मनसा कहता, कोई दुर्गा, कोई अम्बे, कोई काली कलकत्ते वाली, अनेक नाम है मेरी देवी माँ के। लेकिन या ए सै सारे, जो छाती का दूध प्या के जवान करे है, अर जो ही पेट तै जन्म है, वा भी या ए है, न्यारी कोन्या। लोगां की बुद्धि में अड़ंगा बड़ रहा है, वो अड़ंगा साफ करण आया हूँ। आइए भाइयों बहनों, ओरिजिनल बातें होंगी, जितनी बातें होंगी सारी साची होंगी, झूठ का कोई काम नहीं। पहला भजन, जिस भजन ने मुझे रामधन से गायक रामधन गोस्वामी बनाया, सोशल मीडिया के माध्यम से करोड़ों लोगों ने आशीर्वाद दिया, वही प्रेम आशीर्वाद पाने के लिए एक बार फिर दोबारा आपकी नगरी में आया हूं। गलती सलती माफ करियो। पहला भजन माँ बाप का, फिर मैया रानी के पवित्र चरणों में चलेंगे। कैसे लिखा मास्टर जी? ये मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। मन्नै तो इतनी लाइन बनी, एक ताऊ भाज्या आया, न्यू बोला, "डट भाई डट।" मखा, "के बात हुई जी?" न्यू बोला, "के कही?" मखा, "मिलते नहीं दोबारा, करो मात पिता की सेवा।" न्यू बोला, "क्यूकर?" मखा, "चोड़ पड़ी दिखे सै, इतने माँ बाप जीवैं सैं। देखो, माँ एक बै जन्म दे, हाट कै ना जामती, जितने देश आड़ै बैठा सारे एक बै पैदा हो रहे, हाट कै कोई नहीं पैदा होंदा। माँ मिले एक बै, बाप मिले एक बै, पर हद की बात सै, इतने माँ बाप जीवैं, कोई रोटी का टूक दे कै राजी नहीं माँ बाप नै। अर जब वह बूढ़ा बूढ़ी मर ज्या हैं, माँ बाप मर ज्या हैं, इस तै भी लाम्बे लाम्बे टेंट लावैं हैं लोग। Our new कह, "रामधन जी, मेरे पिताजी गुजर गए, 18 तारीख का काज है, 35 पीपे देसी घी के लाए, जलेबी उतरेंगी तो भी आ जाइए।" मखा रै तन्नै के कराया? न्यू बोल्या, "जी काज।" मखा, "काज नहीं, तन्नै तो नाश कर दिया।" क्यों? मखा रै जब तेरा बाप जिया करदा, तन्नै कदे तेरा बाप तै घी की चोपड़ी रोटी दिखाई कदे? सूखी रोटी तो ही बूढ़े नै दी नहीं। आज वो दुनिया में नहीं, आज तू 36 पीपे देसी घी के ला, हरामखोर, तेरा नाश होगा। सुनो भाई रे, ये जो अपने माँ बाप के मरने के बाद लोगां नै जलेबी, लाडू, रसगुल्ले खुआवैं हैं, ये बहुत बड़ा पाप है। मृत्यु भोज सबसे बड़ा अभिशाप है, इसनै बंद करो। जिसने जलेबी, रसगुल्ले, लाडू बनाने हैं, जिंदा जी बनाओ, अपने माँ बाप का जीवन जग करो। दो रसगुल्ले बूढ़ा आदमी खावेगा, दुनिया में बड़ाई करता फिरेगा, "मेरे बहू बेटे इतने बढ़िया, म्हारा जीवन जग करया।" अरे किसी ने को मरया बूढ़ा, किसी ने को मरी हुई बूढ़ी, अपने टेंट में, अपने काज में प्लेट ठाई देखी कि मेरे जलेबी धर दो, मैं जीमण आ रही हूँ? बताओ, किसी ने देखी हो तो। मरने के बाद इंसान कहाँ जाता, कोई भी ना जानता। आज तक दादा लख्मी ने भी कहा है, "जैसा कर्म करे देहधारी, वैसा ही फल पाता है। कर्मों के अनुसार जन्म ले, भोग भोगने आता है।" आड़ै तै कर्म करे सै आदमी, इसे धरती पर आड़ै भुगतै सै भाई। या ए कर्म भूमि री, या ए भोग भूमि, किते सुरग नरक नहीं, आड़ै सब किमे सै भाई। इसलिए हाथ जोड़ूं हूँ, इतने हाथ पैर चालैं, माँ बाप की सेवा कर ल्यो, पाछै मंडी बनांदे फिरोगे, कोई फायदा नहीं है। फिर मंदिर बनाओगे, इब दर्शन भी करके राजी कोनी। क्यों बकवास करते हो खामखा की? असली सत्संग होगा ओरिजिनल। अर घणखरे चिड़ै भी गए, बेशक चिड़े जाओ, मेरा काम सत्य बोलना है, सच्चाई का प्रचार करने आया हूं। आओ, बड़ा पवित्र भजन है, एक एक बोल ध्यान तै सुनियो, जी करे ताड़ी बजा लियो, ना जी करे टाल कर दियो। हाथ में ठुआया नहीं करदा, नाचण की तमनै जरूरत नहीं, गौर तै सुन लियो, जीवन में काम आवैंगे ये भजन। माड़ी ही 5-1 रुपया की आवाज और खोलिए भाई, बढ़िया हो जा काम। क्या लिखा मास्टर जी? ये मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा, मिलते नहीं दोबारा रे। करो मात पिता की सेवा, ये मिलते नहीं दोबारा रे। करो मात पिता की सेवा। मात पिता हो रूप हरि का, मात पिता हो रूप हरि का, मात पिता हो रूप हरि का, मात पिता हो रूप हरि का। पार तिरण का एक तरीका, पार तिरण का एक तरीका, यो पार तिरण का एक तरीका, पार तिरण का एक तरीका। वेद पुराण पुकारा रे, करो मात पिता की सेवा। वेद पुराण पुकारा रे, करो मात पिता की सेवा। मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। सै जिंदगानी बस 10 दिन की, सै जिंदगानी बस 10 दिन की, या सै जिंदगानी बस 10 दिन की, सै जिंदगानी बस 10 दिन की। कदर करे ना जो नर इनकी, कदर करे ना जो नर इनकी, भाई कदर करे ना जो नर इनकी, कदर करे ना जो नर इनकी। वो फिरता मारा मारा रे, करो मात पिता की सेवा। फिरता मारा मारा रे, करो मात पिता की सेवा। ये मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। मेरे भाई और मेरी बहनों, भाई भजन सुणियो चाहे ना सुणियो, मेरी तो बात सुणियो। अगर बात समझ में नहीं आई तो आड़ै खुड़का करण का कोई फायदा नहीं है भाई। खुड़का तो डीजे भी करे है, रिश्ता घणा करे है। अगर सत्संग करया, जागरण करया तो बातां खातर करया, बातें नहीं पल्ले पड़ी, दड़म दड़म में के धरया है, खामखाई पीसे खराब करें लोग। बात सुणियो भाई, सुणन की होगी बात। बाबू का कुर्ता पाटग्या, कदे नया कोन्या सिमावे, पीसे कट्ठे करके को गंगा नहाण हरिद्वार जावे, को काशी, ओए देख प्रयागराज में कितना बिघन होया था। दुनिया न्यू सोचे छी यार जे पाप धो ल्यूं, ऐसा नहीं है। पहले सुण लो, तीर्थों पे नहाना गलत नहीं है, तीर्थ नहाने के लिए बनाए, बिल्कुल नहा लो, कोई नहीं रोकता, नहाना भी चाहिए, अच्छी बात सै नहाना तो नहा लो। पर मन में न्यू बहम लेकर ना जाइयो कि गंगा में नहाण तै पाप कटे हैं, कोनी कटते भाई, झूठ है यार। और पूरी बात सुण लो, कदे कोई सोचे गंगा के खिलाफ बोला, ऐसा नहीं है, अधूरा ज्ञान खतरनाक होता है। पूरी बात सुणो, एक बात बताओ, अगर गंगा जी में डुबकी लाण तै न्यू पाप कटण लाग जावे, फिर तो सारी दुनिया जाण जाण का पाप कमावेगी। न्यू सोचो कि हरिद्वार में गंगा सै ना, फिर क्यां तै मंदिर बनाओ हो भाई, क्यां तै दान पुण्य करो हो, क्यों भंडारे लाओ हो, क्यों सत्संग करो, क्यों हवन करो? गीता में कृष्ण भगवान इसका मतलब फिर झूठ बोल रहा है। जुणसा न्यू कहे अच्छे कर्म करोगे अच्छा मिलेगा, माड़ा करोगे माड़ा हो जाएगा। इसका मतलब कृष्ण झूठा है, तुम साचे हो। पूरी बात सुनना। देखिए, गंगा के भीतर बड़ के इस तन का मैल तो रगड़ रगड़ के तार आओगे। मन्ने न्यू बताओ, मन में जो मैल भरया हो उड़ै गंगा जी बड़ जाएगी बेबे? बड़ जाएगी बेबे मन में गंगा? कदे भी ना बड़े। मन्ने ये मलंग गंगा में नहांदे देखे, जुणसा डुबकी गंगा में लाण लाग रहा है, नजर किसे बाहण बेटी पै जा री है, वा नहाण लाग रही, मतलब कीड़े पड़ेंगे, कोई चुगणिया भी नहीं पावेगा। रे हद की बात सै, गंगा के भीतर बड़ रहा, गोते लाग रहा मारण, फिर भी किसे बाहण बेटी ने गलत देखा, मन्ने बताओ, मन में जो गंद है वो धुवेगा कि नहीं धुवेगा? कदे भी नहीं धु सकता। गंगा माँ तो पवित्र थी, आज भी है, आगे भी रहोगी। गंगा माँ शीतल थी, आज भी है, आगे भी। गंगा तो सही है, नीत में खोट किसके है? म्हारे है। रे पाप करूं मैं, बुरे कर्म करूं मैं, तो ए गंगा जी के बाद भाई गंगा जी ने मेरा ठेका ले रखा है। कितनी बड़ी बकवास फैला रखी। गंगा मैया कोई पाप नहीं धोती भाई। अपने भीतर चांदना जब होगा, जब हम खुद दीवा लावांगे। अंधेरा पड़्या सै भीतर में, दीवा लाओ है देवी आगे, क्यों खामखा घी खराब करे है? पहले अपने अंतर के पट खोल, भीतर चांदना कर। जितनी मेरी बेबे बैठी यहाँ पे, ना मैं गाणिया ना तम सुणन आली, तम मेरी बेबे, मैं थारा भाई, समझाण आया हूँ, गाण कोनी यार। बेबे जितने थारे सासू सुसरे हैं, कड़ मसल मसल के घरां नुहा दो, इसते बड़ा कोई तीर्थ नहीं है धरती पे। माँ बाप की सेवा ते बड़ा कुछ भी नहीं। अर जे तीर्थों पे जाणा है, मैंने पहले कहा, बेशक चले जाओ, नहा ल्यो, पर अकेले ना जाओ, अपणे सासू सुसरे नै भी नुहा ल्यो, इनका भी तन पवित्र हो जाएगा। तन तो पवित्र होए है नहाण तै जल में, इन्हें भी नुहा ल्यो। ये तो गेर दिए तूड़ी आला, मैं को पाणी का गिलास नहीं देंदा, दुनिया भर झंडा ठाए, जय बाबा की, जय बाबा की, जय बाबा। बाबा ही हला लिया जणू एक झंडा में तेरा ही गुलाम है। रतन सिंहासन बैठ के मेरा बाबा सबका मुजरा ले, जिसकी जैसी भावना वैसा ही फल दे। मेरा बाबा, मेरी माता रानी, ये सब जाणे हैं कौन कितना पाणी में है। मैं किसा सूं, आप किसे हैं, माता नै सब पता है। इसलिए भाई दिखावा करने की जरूरत नहीं है, जो जिसा सै परमात्मा उसनै उसा फल दे देगा। मैं तो न्यू कहूँ हूँ, तम पाप करो ए ना, माँ बाप की सेवा करो, गऊआं की सेवा करो भाई, पक्षियां नै दाणा डालो भाई, रोटी गेरो कुत्त्यां नै, अपने आप सीधे काम होंगे, किमे करण की जरूरत ही नहीं। मंदिर बनाया है, मंदिर में आओ, दो टेम दीवा लाओ। मंदिर ही गाम आला मंदिर में तो कोई आंदा नहीं। Our new कह सबले मैं तो वैष्णो देवी आए भी न जाऊं हूँ। उड़ै उड़ै माता, आड़ै माता कोनी, माता तो आड़ै भी है, पर तुम्हारी नजर में खोट है, तुम्हारी भावना में खोट है। खाटू खाटू दुनिया जावै है, गाम में श्याम जी का मंदिर, आड़ै को आंदा नहीं। यहाँ भी बाबा है, वहां भी बाबा है। इसलिए सारे जाया करो, सारे माथे टेक्या करो, माँ बाप की सेवा करो, अपने आप वारे न्यारे हो जाएंगे। नंबर 3 पे क्या लिख दिया मास्टर जी? जय हो। ये जितने तीरथ दुनिया भर में, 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 सबके सब हो अपने घर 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 में। बहे आनंद गंग धारा रे, करो मात पिता की सेवा। बहे आनंद गंग धारा रे, करो मात पिता की सेवा। ये मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। हो, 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 धर्मराज की अदालत में रे, धर्मराज की अदालत में रे, होणा एक दिन पेश उड़ै, कोई वकील ना मिले उड़ै, कोई वकील ना मिले। झूठ कपट बेईमानी के तेरे, झूठ कपट बेईमानी के, तेरे ऊपर चाले केस बंदे, थोड़ी भी ना मिले बंदे, थोड़ी भी ना मिले। रामधन जे चावे सुख न्यारा, रामधन जे चावे सुख न्यारा, रामधन जे चावे सुख न्यारा, रामधन जे चावे सुख न्यारा। रहिए मात पिता का प्यारा, रहिए मात पिता का प्यारा, रहिए मात पिता का प्यारा, रहिए मात पिता का प्यारा। ओम गुरु समझाया रे, करो मात पिता की सेवा। ओम गुरु समझाया रे, करो मात पिता की सेवा। ये मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। ओ करो मात पिता की सेवा। ओ करो मात पिता की सेवा। करो मात पिता की सेवा। ओ करो मात पिता की सेवा। बोले अपने अपने माता पिता की जय हो। बोलिए मनसा देवी मैया की जय हो। बालाजी महाराज की जय हो। शंकर भोलेनाथ की जय हो। खाटू नरेश।